ए छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं गिराबे कहाँ। तो संगवारी, हमर छत्तीसगढ़ में एक ठक मूवी के बहुत ही ज्यादा चर्चा चलत हावे, जेन मूवी के नाम हावे मोर छइहां भुइयां पार्ट 2। बात करबो मोर छइहां भुइयां मूवी के, तो ये मूवी सिर्फ मूवी नहीं होय, ये मूवी हम छत्तीसगढ़ वासी मन के लिए ना फील हरे। ये सिर्फ नाम नहीं होय, ये एक जज्बात हरे। मोर छइहां भुइयां मूवी ह एक ऐसे मूवी हरे, जेन मूवी ह हम छत्तीसगढ़िया मन ला थिएटर के तरफ रुख करे बर मजबूर कर दिस हावे। ये मूवी ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ना इतिहास रच दिस हावे, अउ ऐसने मूवी अभी तक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बने नहीं है। लेकिन सवाल अब ये पैदा होत हावे कि अगर ये मूवी के दूसरा पार्ट आत हावे, त वो मूवी ह एकर पहली मूवी के सामने खड़े हो पाही? काबर कि भाई देखो, मोर छइहां भुइयां मूवी ला ना 23 साल हो गए हे, अउ ये मूवी ला अभी भी देखबे ना, त ये मूवी ह अभी के डेट में भी फिट बैठथे। काबर कि भाई ये एक ऐसे मूवी हरे, जेन मूवी ह ना हमन ला अउ हमर समाज ला दर्पण दिखाए के बहुत बड़े काम करे हावे। अब भाई बात करबो मोर छइहां भुइयां 2 मूवी में कोन कोन ला हीरो के रूप में सतीश जैन जी ह लेत हावे, त आप मन ला बता देत हूँ, सतीश जैन जी ह ना ये मूवी में स्टार कास्ट के रूप में लेत हावे मन कुरैशी अउ दीपक साहू ला। लेकिन यार, हमन ला पता है, मोर छइहां भुइयां मूवी के जब भी नाम आथे ना, त हमर दिलो दिमाग में सबले पहली नाम आथे अनुज शर्मा के। अउ ये मूवी के सबो किरदार मन हमर दिलो दिमाग में बैठ गे हावे। त अब आप मन बताओ, ये मूवी के दूसरा पार्ट आत हावे, अउ ये मूवी में ना पहली पार्ट के कोई भी चेहरा देखे बर नहीं मिले, त ये चीज के तकलीफ तो रहीच यार। अब देखो, मोर छइहां भुइयां 2 मूवी ला ना अनुज शर्मा के बिना इमेजिन नहीं कर सकन, लेकिन कर भी का सकबो। सतीश जैन जी के दिमाग में ही कुछ अलग चलत हावे। कोई बात नहीं यार, सतीश जैन जी के ऊपर वैसे भरोसा भी हावे। अब वो ये मूवी में कोई भी ला ले, लेकिन वो ये मूवी ला बहुत ही अच्छा बनाही, अतना भरोसा तो करथन। बाकी आप मन बताओ, आप मन ये मूवी में कोन ला हीरो के रूप में देखना चाहत रहे हो, कमेंट में बताओ। अउ ऐसने वीडियो देखे बर ना मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख सकते हो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए देव मोला विदा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।